दोस्तों अॼु तव्हांखे कराची जो वॾो महांगो तरीन हिकिड़ो प्रोजेक्ट ॾेखारींदो आहे जिते मुस्तक़बिल में ईंदड़ जेके करोड़पति अरबपति खरबपति माण्हू आहिनि उहे हिते पंहिंजी रहाइश कंदा। ऐं क्लिफ्टन में कराची DHA फेज़ 8 में आहे HMR जे नाले सां। HMR हाजी मोहम्मद रफ़ीक परदेसी साहब जेको वॾो हिकिड़ो बिल्डर आहे उनजो हीउ प्रोजेक्ट आहे। त हाणे वेंदे रस्ते ते असां ब्रेक कई, असांजो CEO मिस्टर वकास अकबर कबूल साहब, साईं ज़ैन शाह ऐं वहाब भुट्टो साहब जे सां गॾु आहिनि ऐं आवां होस्ट अवेस अकबर। ऐं हाणे असीं पहुची विया आहियूं प्रोजेक्ट ते। त हीअ जेके बि तव्हां गाॾियूं ॾिसो था, जेके हिते बीठियूं आहिनि वॾियूं वॾियूं लैंड क्रूज़रूं, प्राडो अलाए कहिड़ियूं कहिड़ियूं, सभु तक़रीबन 80% रियल इस्टेट एजेंट्स आहिनि। रियल इस्टेट जो कमु कराची में तमामु तेज़ हले पियो। ऐं अगरि तव्हांखे रियल इस्टेट एजेंट थियणो आहे त तव्हांखे इनिशियली स्टेज में तमामु घणी महिनत करणी पवंदी। इहे जेके वॾा वॾा माण्हू ॾिसो पिया, इहे जेके गाॾियूं या इहे सभु कुझु आहिनि, इहे ईअं न आयूं हूंदियूं हिननि वटि। हिननि वॾी महिनत कई हूंदी, वॾी जाखोड़ कई हूंदी, उन खां पोइ वञी हिननि खे इहे कामयाबी मिलियूं हूंदियूं। त इहे तव्हां बि करे सघो था। बसि थोरो इहो इंसान जे अगरि ज़हन में का शइ अची वञे त उहा इहे शइ मूंखे करणी आहे त उहो करे सघे थो। ऐं हिननि जूं जेकॾहिं तव्हां हिस्ट्रियूं खोलींदो न, हीअ जेके बि हिते वेठा आहिनि, इहे माण्हू हिननि कुर्सियुनि ते वॾा VIP जेके वेठा आहिनि, इहे तक़रीबन 80% रियल इस्टेट एजेंट आहिनि ऐं 20% उहे आहिनि जेके मालिक आहिनि पाण। सो स्टार्टिंग में इनिशियली फेज़ में इहे बि ॾाढो परेशान हूंदा शुरू में, लेकिन इहो आहे जो वक़्त सां गॾोगॾु महिनत हिननि जी लगातार जेका हुई उन जे करे हिननि खे कामयाबी मिलियूं। दोस्तों हीउ जेको प्रोजेक्ट आहे जेको हाणे ठहे पियो, हिन में हिकु रूम वारो जेको घरु आहे, अपार्टमेंट आहे, उनजी क़ीमत घटि में घटि 4.5 करोड़ रुपया आहे। त तव्हां सोचो त हिते जेके वॾा जेके अपार्टमेंट आहिनि न, जेके 3 कमरनि वारा, 4 कमरनि वारा, 5 कमरनि वारा, इहो घटि में घटि 30 करोड़ 32 करोड़ 27 करोड़ एसि ताईं महांगा आहिनि। त हीअ जेके माण्हू रहंदा त इहे त अरबपति खरबपति माण्हू हूंदा। दोस्तों हिननि जी प्रोजेक्ट में स्पेशल मुंहिंजो हिकिड़ो व्लॉग ठहियलु आहे जेको तव्हां चैनल जे थ्रू ॾिसी सघो था। हिननि जा जेको अंदरि अपार्टमेंट मॉडल अपार्टमेंट आहे उनजो सॼो वीडियो ठहियलु आहे। तमामु बहितरीनु राइशूं आहिनि। हाणे तमामु वॾनि माण्हुनि जी जाइ आहे। असां अलाह साईं सभिनी खे ॾींदो, तव्हांखे बि ॾींदो, असांखे बि ॾींदो ऐं हर को हिक ॿिए खे दुआ करे। इंशाअल्लाह अलाह बड़ो बादशाह आहे। ऐं साईं ज़ैन शाह आहिनि, साईं ज़ैन शाह जे पोयां वकास साहब वेठा आहिनि ऐं हीउ प्रोग्राम अञा हले पियो। इंतज़ारु कयूं पिया जेको आहे अञा रिफ्रेशमेंट इन जो। ऐं वॾी ॻाल्हि तव्हांखे ॿुधायां त हीअ जेके बि हिते स्टाफ आहिनि तक़रीबन 80-90% सिंधी स्टाफ आहिनि। तमामु घणी हिननि असांजी ख़िदमत कई। ऐं हीअ जेको छोकिरो आहे नंढड़ो, इहो बि पंहिंजो सिंधी आहे ऐं इहा वॾी ख़ुशी जहिड़ी ॻाल्हि आहे। ऐं तमामु घणी हिते असांखे इहा मोटिवेशन मिली, कंहिं शइ जी तकलीफ़ न थी असांखे। बाबर साहब हैं जो कि हमें दे रहे हैं। बाबर साहब थैंक यू सो मच, महिरबानी। दोस्तों हाणे तव्हांखे थोरो समुंड जो दीदार करायूं था। हाणे तव्हां सोचो त साम्हूं समुंड हुजे ऐं हीअ साम्हूं तव्हांखे जेके वॾियूं बिल्डिंगूं नज़र अचनि पियूं, इहे MR जूं बिल्डिंगूं आहिनि। MR तव्हां ॾिठा हूंदा, दुबई जा वॾा प्रोजेक्ट्स आहिनि ऐं हिननि जा VIP अपार्टमेंट ठहियल आहिनि। हिते बि वॾा माण्हू रहंदा आहिनि। हिते बि 2 कमरनि वारो जेको आहे 4 करोड़ 6 करोड़ एसि ताईं हिननि जी जेका आहे सो क़ीमत आहे। त दोस्तों मज़ा वठूं पिया हिनमहिल मौसम जा। ऐं तव्हां अगरि अहिड़नि व्यूज़ ते वेंदो त तव्हांजो ऑटोमेटिकली साइकी चेंज थी वेंदी। काफ़ी सारा एंडोर्फिन्स केमिकल्स जेके आहिनि सो रिलीज़ थींदा, हैप्पी हार्मोन्स रिलीज़ थींदा आहिनि हिते वञण में। त व्यूअर्स वॾियूं महिरबानियूं तव्हांजूं। तव्हां हीउ व्लॉग ॾिठो ऐं आउं नौजवाननि खे इहो चवंदुसि, इहो इनकरेज कंदुसि त रियल इस्टेट जी दुनिया में अचनि ऐं पंहिंजी ईमानदारी सां कमु कनि। ईअं न आहे त रियल इस्टेट जी गाॾियूं वाॾियूं ॾिसी करे अवां सम्झो त को वञण सां माण्हू करोड़पति अरबपति थी वियो वञे। ईअं कोन्हे को, टाइम लॻंदो आहे हर शइ सां, महिनत सां टाइम लॻंदो आहे। ऐं टाइम खां सवाइ महिनत खां सवाइ सम्झो त कुझु बि का शइ ई कान्हे का। त बसि हाणे हलूं पिया पंहिंजी मंज़िल जे तरफ़। इहे सभु गाॾियूं तव्हां ॾिसी सघो था। इहे सभु असां जहिड़ा ई जेके नंढड़ा हुया हाणे वॾा थी विया आहिनि। वरी अलाह कंदो जेके नवां नंढड़ा आहिनि उहे वॾा थी वेंदा। थैंक यू सो मच व्यूअर्स। पंहिंजो होस्ट अवेस अकबर कबूल खे इजाज़त ॾींदा। अस्सलाम वालेकुम।